जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत अच्छा हो, बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। अउ ते कइसना हस बता? ठीक हूँ। फिट। Fit and fine. तो संगवारी हो, अभी हमन कहाँ जाने वाले हन, बता तो। बीबी। बलौदा बाजार। मैं के साल बजे हूँ, बता तो। 6। पक्का? पक्का। हाँ, 6 साल बाद संगवारी हो बलौदा बाजार जाहूँ मैं। हाँ, जब भी गे हूँ तब भी शादी में गे हूँ। तो फिर अभी जाहूँ मैं हाँ बलौदा बाजार। अउ कौन कौन देखथव कमेंट करके जरूर से बताहू, ठीक है। तो चलो मिलथन थोड़ी देर बाद। मैं रेडी सेडी हो गया हूँ, थोड़ा सा बचे है। अउ वो भी रेडी हो गए है, बेटू रेडी हो गए है। साड़ी मला दुकान में छोड़ना है। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, हमन हा जावत हन अभी, अउ माँ तको जावत है हमन संग। तो हमन हा कहाँ जाबो, एला मैं हा आगे बताहूँ। काय सेती जाथन तेला, गाड़ी में बैठ के बाप बेटी। टिक्की टिक्की टिक्की। हाँ, पीछू में आवत हे। संगवारी हो, हमर दोनों गाड़ी खड़े हे बे दे। ये नया ना, सामने का इको है? ये सामने का हमर बड़ नया हरे ना, पुराना है। तो संगवारी हो, अब हमन मन के घुमई फिरई के दिन चालू हो चुके हैं। गर्मी में हमन ह घूमन नहीं बिल्कुल भी। कैसे बरसात लगथे त गाड़ी वाड़ी के काम कम हो जाथे, तहन हमन ह घूमथन। तो अभी अब मतलब बरसात के पहला ट्रिप बलौदा बाजार के लिए है। बलौदा बाजार में 6 साल बाद जात हूँ। अउ दीदी घर जाबो दतान, तो आप मन ब्लॉग देखे ले मिलही। ओकर बाद नेक्स्ट ट्रिप कहाँ के हे, एला मैं ह कुछ दिन के बाद बताहूँ संगवारी हो, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहो। अउ अभी मौसम बहुत सुहाना लगत है, एकदम मस्त लगत है मौसम ह। अउ इधर ही हे जाबो कि नहीं जाबो बता तो, कहीं भगवान वाले जगह में। जाबो। कहाँ जा सकते हैं, कोई आइडिया? सोमनाथ तो डन है, सोमनाथ तो जाना है। भोरमदेव जाबो। भोरमदेव? हाँ, चल ठीक है। मिलथन संगवारी हो भोरमदेव में कुछ 20-25 दिन के बाद। कैसे? हाँ, सावन सोमवार। सावन सोमवारी में। ठीक है, चलो ब्लॉग में बने रहा। माँ जाते, कुछ बोलना चाहते हैं माँ? जय जोहार बहिनी हो, बलौदा जात हन हमन घूमे बर। ते के साल बाद जावत होबे माँ बलौदा बाजार? बलौदा वो एक बेटी गे का गा, वो एक गिरे ना। हीरा दीदी वाला? हाँ, हीरा दीदी के बेटी। अच्छा। हाँ, वो तो लवन है वो। लवन है वो, लवन। नोहगा बलौदा में घर बनाए थी। हाँ, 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 घर बनाए, हाँ, ठीक। रोड में। हाँ। अउ ना देख, पति देव जाथे है तो महीना में चली देथे, नहीं बलौदा बाजार जाथे हैं, लेकिन काम से। हाँ। ऐसे घूमे वाला नहीं, गाड़ी के जेसीबी के पार्ट्स मतलब ले बर जाथे वहाँ। अउ मैं ह तो 6 साल बाद जावत हूँ। अउ पूरा रायपुर में ज्यादा काम होथे ना हमर मन के, बलौदा बाजार थोड़ा अलग लगथे मोला, तो रायपुर ज्यादा अच्छा लगथे। तो चलो ब्लॉग में बने रहो, पहुँचबो थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, अभी हमन ह बलौदा बाजार पहुँच चुके हैं और इतना बदलाव आ चुके हैं बलौदा बाजार में। पतिदेव बतावत हे मोला एक ठन चीज ला, तो सही में मतलब कि जैसे मैं 6 साल पुराना चीज ला याद करूँ ना, तो सही में एकदम ना बदल चुके, एकदम बदल चुके बलौदा बाजार ह। बाकी अभी तो हमन ह एंट्री करत हन आउटर एरिया से, है ना। अभी तो बचे है सिटी पूरा, मस्त बन गया एक नंबर। संगवारी हो, अभी यहाँ पे पहुँचे हैं हमन ह। ये देखो, पूरा देखबे ना, एक दो साल में पूरा बन जाही, सब बन जाही। वाओ, भाटापारा, बलौदा बाजार भाटापारा। अच्छा, कहाँ रे? जिला। अच्छा, अउ दो तीन जावे त महिंद्रा शोरूम है का देती बर? कई ठा शोरूम। ये भी है आवाज। पथरा लगे। नहीं लागे। तो संगवारी हो, मैं ह जावत हूँ अपन बड़े मामा के घर। नाम बता, नाम बता। पहुँच गए। तो संगवारी हो, हमन ह अभी बलौदा बाजार से निकल चुके हैं और अभी कहाँ जात हन? का नाम है? दतान। दतान जात हन दीदी के घर। 5 किलोमीटर बचे हे। मौसम सुहाना हे, पानी गिरे हे। अउ मैं ना अधिकतर ना खाए पिए के चीज मन ला शूट नहीं करव। बहुत झन ब्लॉगर मन ह शूट करथे, लेकिन मैं ना करे नहीं पावव। मतलब कि चल छोड़ो, एला का शूट कर, वैसे लागथे। मतलब ऐसे गुपचुप गुपचुप खाबे तेन मन ला। तो चलो संगवारी हो, अभी गुपचुप और मोमोज वगैरह खाए हैं, अच्छा लगिस हे। तोला कैसे लगिस माँ खस्ता हा? मस्त लगिस। माँ बर खस्ता ले रहे हैं, मैं भी खाया खस्ता, अच्छा लगिस हे। अब जाबो दीदी के घर, अउ पहली बार मैं जाहाँ। चलो ब्लॉग में बने रहो, बेटू दादी करा हे। वाओ, मौसम। तो संगवारी हो, हमन ह दतान पहुंच चुके हन और दतान से मोर वीडियो ला कौन कौन देखथो, कमेंट करके जरूर से बताओ। ए हरे दतान के गली रोड, अउ एती ले जाथे हमर दीदी के घर। अउ दूर है का कि आने वाले हैं? वो गुलमोहर पेड़ है ना, गुलमोहर। अच्छा, गुलमोहर पेड़ हरे कहाथे दे वाला हा। चलो। तो संगवारी हो, दीदी घर आ चुके हैं ने दे। दीदी के साथ बेटू। ये हरे हमर दीदी। अब तोला ना दीदी, अब्बड़ झन जानथन कि कमेंट करही। हाँ? सबसे अच्छा सीन, सबसे अच्छा सीन। वो कबूतर इतना अभी उड़त हे और बाकी मन ह घर में। हरे दीदी के बोर्ड, मेघा लेडीज टेलर। घुमाए लावा दीदी ह, अपन गांव तरिया ल दिखावत हे। ते चप्पल पहिन के। नहीं, अरे नहीं जाओ भैया। हाँ, इतना सुंदर दिखत। आवा हो, आवा हो, आवा, एती आवा। आ ना एती। देख ना, एक नंबर दिखत ना। देख तो बेटी। चलो, देखो। पंडा, पंडा बेटी। ये। रुक ना। इसको तो भारी। ये पा ले ले। एला भारी मंजा हे, मंजा हे। ये मंजा, मंजा, मंजा। ए दीदी। अब एती देखिए, भारी नखरा है। अब एती वीडियो लेवत हंव तो ओती देखना, वाह। तो संगवारी हो, दीदी ह घुमाए लेगत हे अपन गांव के तरिया, जेन जगह दुर्गा माता बैठथे। दोनों पार तरिया हे, नान नान। ए दे एक ठोक, अब ए दे एक ठोक। अउ जावत हन ए दे। एक नंबर माहौल रहत होही दीदी। एक नंबर मस्त हे, मन में ना हाँ। लाइट लगे हे। हाँ। हाँ। ऐसे चैन टाइप के लगाथे। हाँ, हाँ। ओकर बाद लाइट लगे। गिरे मत, धोखाधड़ी वइसा वाला। अउ पूरा ना नाव दिन पूरा गोठान पूरा लेके। अच्छा। सेवा उवा होवत होही त मजा आ जावत होही। हाँ। हाँ, हाँ। अच्छा, गरबा उरबा। हाँ। हाँ। यहाँ सब लइका मन खेलत हे। हाँ, मस्त हे। शनिदेव, जय जय शनिदेव। अच्छा, अच्छा, तरिया जुड़े हुए हे। देख तो, हाँ, एक नंबर। दी के प्यार देखो रे सेवई। अरे रे भैया। हाँ, हाँ। तो संगवारी हो, वहाँ से हमन ह खाना वाना खा के रात में निकले हवन। अउ मैं अउ ज़्यादा शूट नहीं करे हूँ, मोर आदत नहीं है कि बातचीत करत रहिबे तेन वाला शूट करई, है ना। अउ संगवारी हो, दूसरा घर गे रहिबे अउ दूसरा मन के वीडियो बनाबे अउ कुछ कहि देथे ना, तो एकदम बुरा लगथे। तेकर नाम से ना मैं ना ककरो शूट नहीं करँव ज़्यादा। अउ दीदी घर तो बहुत झन रहिस हे, अउ एक झन भी कहि देतिस ना, तो मोला एकदम बेकार लागतिस। अउ पता नहीं कितिस भी कि नहीं भाई, नहीं पता मोला, लेकिन मैं ओकरे नाम से अउ ज़्यादा शूट नहीं करँव ककरो ला बेवजह के, बिना पूछे। अउ पूछ के करबे तभो अच्छा नहीं लगे, है ना। तेकर से अच्छा सबके प्राइवेसी भी रहिथे अलग-अलग, है ना। कोई ला नहीं आना हे, ऐसे भी रहिथे, चेहरा ला अपन नहीं दिखाना, ऐसे करके। तेकर नाम से मैं ज़्यादा शूट नहीं करँव। दीदी अउ भैया बस के करे हँव, बच्चा मन भी रहिस हे, लेकिन अउ बच्चा मन भी रहिस बहुत झन, मतलब कि दीदी के जेठानी मन के, तो फिर मैं नहीं करे हँव संगवारी हो। बहुत कुछ अच्छा चलिस गणेश वणेश भगवान, फिर नहीं करे हँव। तो चलो, इही जगह समाप्त करत हँव आज के वीडियो ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय बाय।